पलान से वो दुश्मन खा पलान वठण खां नथी मरी सघे। रईस जो ताक़त ॾाढी फायरिंग हुई। खबर ना है तो वो कीअं बची हुई। मुझे हिसाब सां तो हुआ मरी चुकी हुई। गोली हलाइणो थी सीने में हलाए। केड़ो हक है हिन जमीन ते तव्हांजो? असांजो तकलीफ़ूं ॾिस, असांजी मज़लूमियत, असांजी मिसकिनी ॾिस ऐं वञी साहब मूंखे ॿुधाए। हा मां त आसरा भी तो खेन त दिलासा भी तो खेन। तू बस मुंहिंजो थी वञ। वेली तुंहिंजो कीअं थिया? मुंहिंजा त हथ पेर ई थधा थी विया आहिनि। भाऊ ॾिसे बि त थो त मां बकरीअ खे अलगोजो थो ॿुधायां। हे छा तो करे? चई जो त पार्टी ॾेखार त पोइ ॾेखारे न पार्टी। तुंहिंजो आया ओ सोहणे सजनी मां आशिक तुंहिंजो आया। पंहिंजे यार नज़रूअ जे करे पहिरियां पंहिंजा भाइर ऐं पीउ मारे ऐं हाणे वञी चाचनि में हथ विधा। बाबा को दे मुझे जाने पके मारे अरे तो सब करेगा। नापा के तो दे पर तू कौन आई? सोचो से त सी पाण वनी था पांचे महबूब जो दीदार करे। असांजो जहिड़ो ग़रीब ने मिसकीननि सां न पर उन्हनि ज़ालिम सरमाएदारनि सां आहे। अनवर खान सुभाणे जो सिज ज़ेबो खे नसीब थियणु न घुरिजे। जे ज़ुल्म जी आवी अञा ॿरी रही आहे। शमीर खान हाणे पंहिंजा पेर चलजो।